पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव। पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। माऊली गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय। विठ्ठला केशवा, तारे नामेरो करू धावा। विठ्ठला केशवा, तारे नामेरो करू धावा, तारे नामेरो करू धावा। विठ्ठला केशवा, तारे नामेरो करू धावा, तारे नामेरो करू धावा। तारे सरीको तू छी देव, दोन छेनी रे केरी हाव। वेळोवेळी संकटे उभो छी केशवा। विठ्ठला केशवा, तारे नामेरो करू धावा। अरे वा। तारे नामेरो करू धावा। वेळो वेताणी भक्ते सारू उभो वेरो छी यमुना तीरी। वेळो वेताणी भक्ते सारू उभो वेरो छी यमुना तीरी। नंदे घर जरा गावडी गोकुळी केशवा। विठ्ठला केशवा, तारे नामेरो करू धावा, तारे नामेरो करू धावा। वेताणी भक्ते सारू उभो वेरो छी यमुना तीरी। वेळो वेताणी भक्ते सारू उभो वेरो छी यमुना तीरी। नंदे घर जरा गावडी गोकुळी केशवा। विठ्ठला केशवा, तारे नामेरो करू धावा। अरे वा। तारे नामेरो करू धावा। हो, हो, हो। भगवानेन काही बी करतो आवच। भगवानेन काही बी बणातो आवच, मोठो करतो आव, बारक्या करतो आव। वेंडो वेताणी भक्ते सारू उभो वेरो छी यमुना तीरी। शाबास। ओन कसा नंदे घर चरायो गावडी। हा। भगवान भक्तेरो काम करच। हा। भगवान भक्तेरो काम करच। जरूर कर। कोनी काई? आदन्यानी उभो छू बालका पधारे मालेसा। आदन्यानी उभो छू बालका पधारे मालेसा। आदन्यानी उभो छू बालका पधारे मालेसा। अरे। आदन्यानी उभो छू बालका पधारे मालेसा। ए, आदन्यानी उभो छू बालका पधारे मालेसा। आदन्यानी उभो छू बालका पधारे मालेसा। ए, म बालक छू आदन्यानी। यांग जंगल झाडी दखारी। थोडासेक मांगू वरदान पधारे मालेसा। आदन्यानी उभो छू बालका पधारे मालेसा। हो, हो, हो। आदन्यानी उभो छू बालक पधारे मालेसा। भगवान, तारे शिवाय काही चालेनी। ई समाज जे चालरो छ, चाले हा शरीर कोणाच्या सत्ते, कोण बोलिते हरी विना। म बालक छू आदन्यानी, अंग जंगल झाडी दखारी, थोडासेक तार सहारा मांगू छू। घडी कृपा छ प्रभु तारी, करताणी भजू हरी हरी। ये बुद्धि न विचार भेसा पधारे मालेसा। आदन्यानी उभो छू बालका पधारे मालेसा। छ, भगवान आसो छ। उजी काई करत छ? जड बुद्धीरो गाढ अंधारो, थोडा सक मांगू रा सहारो। ये लावून विचार देसा पदरे मलेसा, ज्ञानी हुबो तू मालक पदरे मलेसा। हो, हो, हो। आंधळेन दिनो छी रे आखी, मुकेन वचाई छी पोथी। असो भगवान छ, राहीरो पर्वत करतो आवछ, पर्वतेर राही बणातो आवछ। भगवान असो छ, ओर काई माया कळेनी माया। खनवाळू करपाळू देवा, ए दानी केवाला। खनवाळू करपाळू देवा, ए दानी केवाला। ए खनवाळू करपाळू देवा, ए दानी केवाला। खनवाळू करपाळू देवा, ए दानी केवाला। ए अमरुजी करा जन्म लिदो 10 वेळा। भला देखारन काम पोडो रागे सेवा। विदुरेन परायो तेना तारा देवा। ए दानी केवाला। खनवाळू करपाळू देवा। ए दानी केवाला। हो, हो, हो। कनवाळू कृपाळू भक्ता लागी मोही, गजेंद्राचा धावा तू केलासी विठाई, पांडुरंग येई हो पांडुरंग वेई, भगवान असो छ। खनवाळू करपाळू देवा, ए दानी केवाला। खनवाळू करपाळू देवा, ए दानी केवाला। ए उपनकारन दाटो आयो लवलाई। ए परायो रे पना क्षीर सागर रे माई। ए अंबा, अंबा बोला, अंबा बाई देवा। ए दानी केवाला। खनवाळू करपाळू देवा। ए दानी केवाला। ओ, उपमन्यू कारण धाटो आव लवलाई, परायो रे पाना क्षीर सागरे रे माही, दुधेरो सागर करनाको भगवान। हा। असो भगवान खेळ्या छ। अरे। कौरव पांचाळी सभा रे माई। ए वस्त्र हरण किदो वेगी लवलाई। अरे भाई वाह। गरुडे प बेसन आयो देवा। ए दानी केवाला। करपाळू देवा। ए दानी केवाला। ए दुर्वारुची कारण धाटो आवो लवलाई। परायो रे पना क्षीर सागर रे माई। शंख चक्र गदा देवा। ए दानी केवाला। खनवाळू करपाळू देवा। ए दानी केवाला। ए कृपाळू माऊली भक्तीरो भांडारा। हे गोयांगी करा तुका गावा भजन। हे अनमोल भजन गावा देवा। ए दानी केवाला। करपाळू देवा। ए दानी केवाला। मन जलमोन जे पर अति विश्वास छ, हा। अति प्रेम छ। वा। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। ए भाई। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। अरे वा। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। चालो। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। अरे वा। हा, छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। ए, आंगे, आंगे नारा तन लारा, लारा देवा रे। आंगे, आंगे नारा तन लारा, लारा देवा रे। आंगे, आंगे नारा तन लारा, लारा देवा रे। अरे। आंगे, आंगे नारा तन लारा, लारा देवा रे। ए, छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। वाह भाई वाह। गोळा खाना चाल मारे लारा रे। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। अरे वाह। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। हो। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। वाह, वाह। अंग अंग देव। अंग अंग नारद लार लार। देव। देव। लेताणी निकळे, निकळेर बादेर माई सारी लोकून विचार पडो। जना नारद कसो र? हाते माई पोळी ओरे गळे माई वीणा रे। हाते माई पोळी ओरे गळे माई वीणा रे। हाते माई पोळी ओरे गळे माई वीणा रे। अरे। ए, हाते माई पोळी ओरे गळे माई वीणा रे। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। अरे वा। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। हो, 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 हो। जना छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। हा। अंग अंग नारद न लार लार देवया। लार लार देव। जना काई कच, हा। अबे के लागो काई करा। काई करा। जना भगवान काई कच, हा। भारो भार सोनो मांगो नारद मुनी रे। हा, हा, हा। ए भारो भार सोनो मांगो नारद मुनी रे। भारो भार सोनो मांगो नारद मुनी रे। ए भारो भार सोनो मांगो नारद मुनी रे। ए छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। बोला भाई। ए छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। अरे वा। ए छोड दागो गोळा खाना चाल मारे लारा रे। हो, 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 हो। भारो भारो सोनो मांगो नारद मुनी। नारद मुनी के लागो, भगवानेन छोड जाऊ छु। हा। पण काई चाहच? काई चाहच? भगवानेन वो गवळणी केहे लागी। हा। गोकुळ छोडताणी जाव मत। वा। तमार शिवाय गमेनी। नारद मुनी के लागो, म देवेन छोडन दूं छु। अरे वा। छोडन जाऊ छु आता। पण केला काई करू लागे, भारो भारो सोनो देऊ लागे। भगवानेन काई किदे, एक तागडार माई बसारे। बळीराम भाई आयो सेन लेताणी रे। आहा। ए बळीराम भाई आयो सेन लेताणी रे। बळीराम भाई आयो सेन लेताणी रे। ए बळीराम भाई आयो सेन लेताणी हो। खाना चाल मारे लारा रे। ए छोड दागो गोळा खाना भगवानेन लेताणी निकळो क म। जना ओ सारी गवळणी केलाग, बळीराम भाई केलागो, काई कच? काई कच? श्री कृष्ण हमारो शरण सोहारे। श्री कृष्ण हमारो शरण सोहारे। कृष्ण हमारो शरण सोहारे। हे श्री कृष्ण हमारो शरण सोहारे। हे सत्यभामान कली कोनी कळे। वा भाई वा। सत्यभामान कली कोनी कळे। सत्यभामान कली कोनी कळे। अरे। हे सत्यभामान कली कोनी कळे। गोकुळ कान्हा चाला मारे लार रे। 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 हो, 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 हो। श्रीकृष्ण हमारो सुवर्ण सोहळा। सत्यभामान कळी कोनी कला, भगवानेर कळा केन कळेवाळ छ? भगवानेर कळा मोठे मोठेन कळी कोनी। सूत्रधारी, सूत्रधारी बाहुली नाचे सगळे. तवते सूत्रधारी, तवत्या सूत्राची दोरी कळू दे तसे पार्था. वा, वा, कळे दे. भगवान असो छ, एके तागडामा देवा, एके तागडामा सोनो रे। आहा। एके तागडामा देवा, एके तागडामा सोनो रे। एके तागडामा देवा, एके तागडामा सोनो रे। अरे वा। एके पागडामा देवा, एके पागडामा सोनो रे। कान्हा चाला मारे लार रे। छोड दा गोकुळ कान्हा चाला मारे लार रे। छोड दा गोकुळ कान्हा चाला मारे लार रे। अरे वा। ए छोड दा गोकुळ कान्हा चाला मारे लार रे। हो, हो, हो। एक तागडामा देव, एक तागडामा सोनो। तागडार माई सोनो नाक दिने, द्वारकार सारी सोनो लियाय, लाताणी नाक दिने, भगवानेर तागडा जड पडे लागो। जना काई कच, सत्यभामा दिनी छ दान पांडुरंगेला। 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 ए सत्यभामा दिनी छ दान पांडुरंगेला। सत्यभामा दिनी छ दान पांडुरंगेला। ए रुक्मिण माता वेगी हैरान। पळताणी लारी नर नारीन। हात जोडन उभी छ यान पांडुरंगेला। सत्यभामा दिनी छ दान पांडुरंगेला। हो, हो, हो। रुक्मिण माता वेगी हैरान। बलाताणी लारी सारी नर नारीन। हात जोडन उभी छ वान। गोप गवळणी उभी आंगणेमा। विनवणी कररी ओ नारद देवेना। मत लेजो काळे कान्हान पांडुरंगेला। सत्यभामा दिनी छ दान पांडुरंगेला। ए देवी। सांभळेर बादेर माई भारो भार सोनो दो के लागो। जना सारी सोनो काहळी दे द्वारकार, सोनो आटपगो। आटपेर बादेर माई आब काई करा? सारी सोनो काहळी दो, सारी सोनो काहळो के लागो। रुक्मिणा आई, आढाई पान तुळसीर वठाई तागडार माई नाखी। नाखी। नाखेर बादेर माई भगवानेर तागडा तरंगो। तरंगेर बादेर माई आवडी शक्ती वो तुळसीर पानेम छ, तो माळेम कतरी शक्ती विये। वा वा। कोनी काई? करताणी कस, वैष्णवा घरी देव सुखावले, नवजवत तोडूनी बाहेर आले, देवा म्हणे माझे पुसदसे कोड, सांगितले तो गोड त्या वैष्णवानी. वा, वा, वा। सत्यभामा दिनी दान पांडुरंगेला, सत्यभामा दिनी दान पांडुरंगेला. ए, सत्यभामा दिनी दान पांडुरंगेला, सत्यभामा दिनी दान पांडुरंगेला. हो, हो, हो। काही संत लोक वाणी केगे, अंगेर संत लोक वाणी केगे, काही वर्ष चलेगे, नाथ बाबा वाणी केताणी चलेगो। चलेगो। आज बोला अमर वेरे, जगद्गुरु सेवालाल महाराज केताणी चलेगो। चलेगो। वो वाणी आजे लगू पूर्ण वे लागी। वे लागी। आज कालेर वात आजे ध्यान रेयनी आपणेन। रेयनी, रेयनी। 350 वर्ष आंग सेवालाल महाराज के लागो, नाथ बाबा केताणी चलेगो। हा। खाली रे गा बेठो मारा कुंडली जाऊ तो का जाऊ रा। रावण बेठो राम कथे जिया रा। खाली रे बेठो मारा कुंडली जाऊ तो का जाऊ रा। खरे रावण बेठो राम कथे जिया रा। हो, हो, हो। कलयुग बेठा मार कुंडली। जाऊ तो कहाँ जाऊ रे? घर घर में रावण बेठा, राम कहाँ से लाऊ? लाऊ। कोनी काई? राम कतेती लाया? समाजेर माई एर कमतरता छ। समाजेर माई एर कमतरता छ। कलयुगेर माई भजन पूजन कमी छ। हा। लोकुर ज्ञान दृष्टी ध्यान कमी छ। कमी छ। करताणी ना। हा। कलयुग बेठो मार कुंडली। जाऊ तो का जाऊ रा। खरे राम बेठो राम कथे जिया रा। जत छ शिव वत आदिशक्ती, माया ममतारो मचो कल्लोळ। 10 अवतार मारकन हेती वेगे, 11 रुद्र वेताणी चलेगे। जाऊ तो कत जाऊ? म्हणजे काई कसं? 56 कोटी देव चलेगे। लार लार जग मेलगे। कोनी काई? हे विपरीत। साधु संत शकून किये। हो, हो, हो। ये भूमी विपरीत वी है, भाई भेनेरो वाया लागी है। असे शकून अंगाडी केगे साधु संत लोक। एवढी सेवालाल महाराज बी केगो। कोनी काई? कलीर माई काई वेवाळो छ? कोनी काई? ये कलीरी सांभळो थोरी। पृथ्वी पितारो वैरी। घर छोडन हिंडी नारी। घरे मारा। ए ढेर केरे ता भाई भाई। घूमे राम बगल में सुई। एकेरो लहू हान लेताणी। घरे घरे मारा। असे शकून केगे, एवढी सेवालाल महाराज बी शकून को। 350 वर्षेर आंगेर माई जो बोली बोलगो। बोलगो। आज वो अमर वेगी। अमर वेगी, घडे लागी रे बापू। आज लेहो कार्यक्रम आपणो। हा। नवरात्री निमित्तेती। हा। आज दुसरो दन नवरात्रेरो। वो याडी घटेर माई बेठी वेरी। वा, वा। वसोज हमारो परिचय, म भजन गावाळो लहू महाराज राठोड, खुरमपूर, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा। मार मोबाईल नंबर 9922248947। वसोज मारो मंडळ, मार भाई कविकार कॅसेट प्रचारक समाधान महाराज राठोड, वसोज दुसरो झिलकरी हमार दुसरो भाई दिलीप भिक्काजी राठोड, वसो हमारो कॅसेट प्राचार्य प्रसिद्ध नंगारा वादक हमारो ज्ञानेश्वर महाराज जाधव, वसोज हमारो फेमस ढोलकी वादक शंकर लिंबाजी चव्हाण, वसोज हमारो तिसरो एक झिलकरी गजानन रोहिदास चव्हाण, आणि हमनेन साथ देवाळो हमार मोठो भाई अंकुश महाराज राठोड, येंदूर साथ छ, सारी मंडळ मन साथ दिने, भगवानेर कृपाती ये चालो हो मंडळ मारो, आणि सेवा भायार कृपा छ, आणि एक झिलकरी मारो कुंडलिक मिश्रा चव्हाण, उंदूर बी साथ नेहमी रच। निवडणुकेम उभर गेले। करतानी ना भगवानेर कसोच सेवालाल महाराज काई किदो, एवढी शकून केगे। नाथ बाबा एवढी शकून को, एवढी सेवालाल महाराज 350 वर्षेर आंगेर भविष्यवाणी को। देखो, इतिहासेम काई फरक तो देखो। ध्यान करा रे, करा रे कली वागे मा, वागे मा। अरे वा। रे बापू तारे वातारे। आपणेन। कोनी काई? हे रपिया लेणार निघालो कधी। अन कोनी माऊ मी बेजारी। हे आहे काही रे तमार झाले मा, झाले मा। अरे वा रे। अरे वा। बापू। असी वात केगो कलियुगेर माई आपणेन। वा, वा। आंग काई वेवाळो छ, असो कुणसो साधु वेगो है काई? हा। सेवालाल महाराज जो इतिहास केगो। सेवालाल महाराज केलागो, आहियो, आहियो केगो रो सेवा भाया। वा, वा। गोरमाटी समाजे सारू एक दन इतिहास मारो अमर बोली करियो। हा। जना कसा? हा। हे रांडी रोया गा राजा। कोनी काई? बोल तू ना बोल तू मारा जाए सारी। तेरो लहू से ना बदले मा, बदले मा। रे बापू, तारे बदले मा। हो, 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 ओन कोनी कळर तमारी बीमारी। कळीच कोनी। सेवालाल महाराज वाणी 350 वर्षेर आंग भविष्यवाणी केगो। आजेर डॉक्टरेन केतू आयनी। असो समाज वेगो। अब आंगाडी डॉक्टर विचारलं तोन काई? अरे, वो सतयुगे माईर लोक देखो। आज ये वना वनार बीमारी आवगी। तरहा तरहार लोक वेगे। केरी पांढरी पिशवी आंगाडीर लोकूर कमी विदी गई। अरे वा। समाजे मासी तरहा फेली कोनी। सारी कलोळ वेगो। सारी कलोळ वेगो। करताणी न वाना वाना राधा। घर घर डॉक्टर विये। भाई वा। खेरी परीक्षा गए ना, गए ना। भुला रे, भुला रे बापू तारे बतारे। आज आपणेन देखेन मळी, देखेन? बाजेरी जोडी पगेमा पाडी, गदा डुंडुरे तोन जंगला झाडी। बाजेरी जोडी पगेमा पाडी, गदा डुंडुरे तोन जंगला झाडी। ए, बाजेरी जोडी पगेमा पाडी, गदा डुंडुरे तोन जंगला झाडी। माया जाळेरी जोडी पगेमा पाडी, गदा डुंडुरे तोन जंगला झाडी। हो, हो, हो। प्रपंचेरी बेडी पगेमा पडी, गद धुंडुरे तोन जंगल झाडी। कोनी काई? अरे प्रपंचेर माई, हा, ए पर संसारेर माई कुण कलोळ वेरो, काई कळरो छ? कोनी काई? सारी बावळे वेरे बावळे। कोनी काई? हा, संसार, संसार। संसार असो छ। संसार दुखमूळ चौकडे इंग। विश्रांती नाही कोठे, रात्र दिन तळमळ। अरे वा। भगवान केनी काई दान दिनो? केनी दिनो धन, केनी माडी हवेली। केनी दिनो मोटर कार, केनी बंगला न जोडी। केनी सुखे टकडा ओ पारा घोडी, गदा डुंडुरे तोन जंगल झाडी। माया जाळेरी बेडी पगेमा पाडी, गदा डुंडुरे तोन जंगल झाडी। ओ हो, हो। केनी दिनो धन, केनी माडी हवेली, केनी दिनो बंगला, केनी बंगला न जोडी, केनी सुके टकडा ओपर खोडी। भगवान केनी पुरी दिनो, केनी शिरा पुरी दिनो, केनी सुके टकडा ओपर खोडी दिनो। शाबास। भगवान राहीर पर्वत बणातो आवछ। ठेविले अनंता तैसेची राहावे। ठेविले अनंता तैसेची राहावे, चित्तासु द्यावे समाधान। वा, वा। कोनी काई? कोण कसानी अंगाडी के दिने, पूर्वजन्मी पाप केले ते बहु विस्तारिले, विषयसुख नाशिवंत भोगिताती नीर कोंदले, ज्ञानदृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे, धर्म जागो सदैवाचा बा परोपकारी, आंधळे आम्ही दृष्टी देते त्यांचे नाव उच्चारी। साधू संत इतिहास केगे इतिहास। 14 चौकडी राजा गोपीचंद ना, होळीले नाही डोकिया सारी जागेमा। ओ मायारो मेळा काळो रागोडी, गदा डुंडुरे तोन जंगल झाडी। गदा डुंडुरे तोन जंगल झाडी। ओ हो, हो, 14 चौकडी राज गोपीचंदेन दिने। वा, वा, वा। भगवान, असो खेळ छ। घणो मोटो खेळ। कोनी काई? छोडीलेन हिंडो सारी जगेमा। असो मायारो खेळ कळो कोनी। वा। दुर्योधनेन काशी वेगी मोत, भीम करना को चार मुंडी सीता। ए भाई बोल। या भीमनेरो डोला पाणीमा छानी, गदा डुंडुरे तोन जंगल झाडी। माया जाळेरी बेडी पगेमा पाडी, गदा डुंडुरे तोन जंगल झाडी। हो, हो, हो। मानव जन्म मळगो आपणेन दुर्लभ छ। दुर्लभ छ। मळो ई जीवन आपणेन, एर फायदो करो। वा। कलियुगेर माई बाकी काई साधन छेनी। काई छेनी। नामे सरीको साधन छेनी। साधन? हो, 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 हो। कलियुगेर माई काई साधन छेनी। काई छेनी। मनख्याना भगवानेन बणातो आवछ। वा, वा। यावो, यावो मानवा भजन गावो, यावो। ए भाई। यावो, यावो मानवा भजन गावो। यावो, यावो मानवा भजन गावो, यावो। यावो मानवा भजन गावो। यावो, यावो मानवा भजन गावो, यावो। यावो, यावो मानवा भजन गावो। यावो, यावो मानवा भजन गावो। जगावो। वा। केन को? मानवेन को, मानवेन। हा। ई फक्त मनख्या सारू को, आवो, आवो मानवा भजन गावो। का ओती काई वछ? कलियुगेर माई उद्धार वछ। कलियुगेर माई दुसरो काई साधन छेनी। करताणीन भजन कच, भजन। उनी काई कच, साधु संत लेख लखन चले गे, इतिहास लार छोड गे। छोड गे। मानवे सारू। हा, कहा? जाय सारू। जाय सारू। हा, कलियुगेर माई काई साधन छेनी। काई छेनी, फक्त एक भगवानेरो नाम। एती उद्धार वे जावच। वा, वा। कोनी काई? असे साधन छ। साधन छ। करताणीन भजन काई कच? हा। मुखेती प्रभुरो नाम लेलो। अरे भाई। मुखेती प्रभुरो नाम लेलो। मुखेती प्रभुरो नाम लेलो। अरे वा रे वा रे। मुखेती प्रभुरो नाम लेलो। भजन गाओ, आओ। अरे भाई वाह। आओ, आओ, मानवा भजन गाओ। आओ, आओ, मानवा भजन गाओ, आओ। अरे। आओ, मानवा भजन गाओ। आवो, आवो मानवा भजन गाओ। वाह। मुखेती प्रभुरो नाम गाओ। नाम लेलो। कहा कलियुगेर माई दुसरो काई साधन छेनी। तरन जर जारी तो एक भगवानेर नाम छ। नाम छ। येरे शिवाय साधन छेनी। कलियुगेर माई केरी आशीर्वाद लागेनी। लागेनी। साधु संत लोक, साधु संत लोक। करताणी उजी काई कछ, भगवानेर नाम कसो छ? अरे, मुखेती प्रभुरो नाम लेलो, एती उद्धार वे जाय। कोनी काई? नाम लीधो सजना वालिया गोळी नाम। अरे भाई वाह। नाम लीधो सजना वालिया गोळी। नाम लीधो सजना वालिया गोळी नाम। अरे। लीधो सजना वालिया गोळी। भजन गाओ, आओ। अरे भाई वाह। आओ, आओ, मानवा भजन गाओ। आओ, आओ, मानवा भजन गाओ। अरे। आओ, आओ, मानवा भजन गाओ। ओ, हो, हो, हो। मुखेती प्रभुरो नाम लेलो। वाह। भजन कुण गायो? कुण गायो? नारद भजन कीधो, नारद। कीधो, कीधो। नारद भजन कीधो। भजन करी नारद महादेव। हा, हा, कोनी काई? हा। हा, भजन असो कीधे। हा। साधु संत लोक कीधे नी, इथेस नामेरो कलोळ लार छोड गे। छोड गे। कोनी काई? नाम लीधो सजन वालिया कोळी, उलटे नामेती तरगो। वा, वा। वालिया, उलटे नामेती भजन कीधो, उलटा नामेती। हा। राम कोनी आये, राम। राम कोनी आये। मरा, मरा, केतो, केतो, उदार वेगो, उदार। वेगो। रामा बोल रे, विठ्ठला बोल रे, जगे। ए पुण्यवी, ए रामावी, ए पगे, पगे। रामा बोल रे, विठ्ठला बोल रे। जगे। ए पुण्यवी, ए रामावी, ए पगे, पगे। साधन छेनी। छेनी। कोनी काई? ओन केदिनी पहिले जनार भजनेर माई आपण, कलियुगेर माई काई साधन छ, काई साधन छेनी। एकच नामेरो साधन छ, नामेरो। गगनाहुनी वाढ नाम आहे. गगनाहुनी वाढ नाम आहे। करतानी ना भगवानेर नाम कसं, भगवानेरो नाम? कसो छ? कलेर माई कलोळ वेगो। करो करो रे भजन हर घडी, हर घडी। हे तोडो तोडो रे। तोडो रे भजन मारी बेडी। हे करो करो रे भजन हर घडी, हर घडी। तोडो तोडो रे। तोडो रे भजन मारी बेडी। ए, मत मत बांधा करो तारी मारी। ओ दान जाए पाप तारो भारी। हे करो करो रे भजन हर घडी, हर घडी। तोडो तोडो रे। तोडो तोडो रे भजन मारी बेडी। हो, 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 हो। करो, करो रे भजन हर घडी। कोनी काई? येती काई वस? भजनेती, भगवानेर भजनेती नामेरो उद्धार वेजावछ। वाल्या कोळी सरीकेरो उद्धार वेगो। तार न मार काई विश्वास छ? वाल्या कोळी उलटे नामेती जपो, उलटे नामेती। तो नाम जप कीधो। तरन चलेगो। तरन चलेगो। तम हम तरन कोनी जावा काई? कलियुगेर माई येर गरज छ येर। करतानी भजन कसं? भगवानेर नामेर जागा, भगवानेर नामेरो। भगवान, ए वीरा, वीरा के नामा। वीरा, वीरा के नामा। इकडवार माई भाई भेनेरो प्रेम कसो होतो केताणी वताळे वाळो छूं। कारण श्रीकृष्ण भगवान, द्रौपदीरो आणि श्रीकृष्ण भगवानेरो काई प्रेम र, ये केताणी वताळेर छ, जगेर माई काई साधन छ? काई साधन? ए वीरा, वीरा के नामा। वीरा, वीरा के नामा। ए, वा रे। ए, ताना मीना दवाळी रो आयो। सकळा मीना मनाले मनायो। ए, दौडी जाणू मा दौडी, दौडी रे। वीरा, वीरा के नामा, लावा तारिया बेला। वीरा, वीरा के नामा। वा रे, वा रे। लावा तारिया बेला। हो, हो, हो। धन बिना दवाळी रो आयो, लाखड्या वीरा मन लेवाना आयो। बाई दौडी जाऊ मा दौडी, दौडी। कोनी काई? हा, करताणी वीरा, वीरा केन बलाव तारी भेन। धाटी, धाटी जावचो बापू। जसो भगवान एवढी पौरा देवीना, पौरागडेना जसे भक्त लोकुर वाट सेवादास महाराज देखच। अरे वा, अशे प्रकारे ती भाईर वाट भेन देखच। भेन देखच। एवढी पंढरपुरेर माई। कोनी काई? आषाढी कार्तिक भक्तजन येती हो, साधू संत येती। चंद्रभागेमध्ये स्नान। स्नान हो करती, दर्शन मात्रे तया प्राप्ती, तया प्राप्ती, केशवासी नामदेव, माधवासी नामदेव। भावे वाळ। भावे वाळती। असे वाट देखच। हा। कोनी काई? भगवान पांडुरंग वो भक्तेर वाट जोवछ। जोवछ। कोनी काई? ए जाना बिना धवाळी रो आयो। पिल्ला, वा, वा। इतिहास, म बोलू ढावलेर माई। असो साधु संत केगे, इतिहास जगे सारू लार छोडगे। मारो डबल एकदा परिचय केवाळो छू। म भजन गावाळो लहू महाराज, राहणार खुरामपूर, तालुका लोणार। तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा। वा। मार मोबाईल नंबर 9922248947। असोज मारो मंडळ हमारा सुप्रसिद्ध, कॅसेट प्रसिद्ध समाधान महाराज राठोड। वसोज हमारो दुसरो झिलकरी दिलीप भाऊ राठोड, नंगारा वादक हमारो ज्ञानेश्वर महाराज जाधव, गायनाचार्य। वसोज हमारो ढोलकी वादक शंकर लिंबाजी चव्हाण। वसोज हमारो प्रसिद्ध झिलकरी गजानन रोहिदास चव्हाण। वसेज हमने नेहमी साथ देवाळा, सारी वातेर माई ज्ञान ध्यानेती भरपूर रेवाळा हमारा अंकुश महाराज, एंदुर हमने नेहमी साथ रछ। आणि यादो पांढरी झोडा दे ना, यादो विठ्ठल रखुमाई, बोलो पंढरी वाळो रे बोला। यादो, यादो, बालका झोडा दे ना रे। यादो भूत कन्हैया, बोलो मुरली वाळो रे बोला। यादो, यादो, पवारा झोडा दे ना। यादो सेवा भाया, बोलो ब्रह्मचारी, बोलो एकाधारी, आए। हो, हो, हो। अतरा बोलतो हो, मारे कार्यक्रमेन म अतच पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।